गाइज वेलकम टू माई ब्लॉग। आज मदर्स डे और रात के ठक के 12 बजे है। हैप्पी मदर्स डे। देखिए भगवान हमरा जी का मतार सबके दो साथ सब काल भर दिन कथी होते हम सब देखाए वहाँ सबके काल हम कुछ स्पेशल करे वाला छे तो वीडियो के लास्ट तक लिए बनल रहो। और रात के 12 बजे अपन मम्मी के मुठ के विश के लिए ना मम्मी के भाग जगले है तो दोनों का जागले छी पर विश तक कर लियो ना गाइज। तो देखियो हम शूटिंग के कारण सब बिजी छलिए तो हम अखन मदर्स डे मनबै छिए और सब सामान हम अपने लावा गेल छलिए। गाइज हमरा तो खाली तेले गिरी है बाऊ शूटिंग के कारण से हम मदर्स डे अखनी मनबै छिए। कथी करबे शूटिंग वाला आदमी के जिंदगी झंड है की ते के कारण हम अभी मनबै छिए और के सब मना लेली कमेंट में जरूर कहब। अब गाइज तो हम अब केक देखबै छी देखो देखाइ नै छै खटाबै छी हम साथी सब केहन है केक। और आई बहुते भीड़ छले ना केक दुकान में एक्सेस मतलब आदमी सब सीधे मार करे छले केक लागे मदर्स डे है ना आखिर में। और हमर मम्मी पता नहीं अते रात में कता गायब भ गेलिए। सो और ई मम्मी के श्रृंगार के सामान है सिंदूर लिपस्टिक अलता टिकली क्लोचर और सूट के कपड़ा। देखिए अभी नहीं रखा के लगे अभी हम लेने नहीं छी। तो अब मम्मी अते तो हम केक काटब तहाँ से सबके देखाएब आगे आगे लेकिन एक्सेस भीड़ चले मार्केट में केक के भीड़ देखले मार्केट में साथी सब जरूर कमेंट में कहब केक के लागी मार गुछल मार हम अल्लाह लिली से मतलब 1 लाख ऑटो अते स्पीड चले छले से हमर केक टूट गेलै कहू हैप्पी मदर्स डे गाइज। अब हम रात रात में पूजा करे छिए बता के लागे हम शूटिंग में 7 बजे एली सब एकरा सब के कारण जो मोबाइल पकड़ने तकरा सब के कारण हम नमस्कार करे ना ला गप सोचनी होते खला खन ना हमरा फोन का आई हो बोला आपके काट दुख का तो ले दांत में कीड़ा लगा ले ना हैप्पी मदर्स डे गाइज गाइस हर दुनी में हमरा यहां बता मिले के लागे बड़ दुख काट के पांगने हमरा से के का दुख कर ले सुन लागे से जिंदगी कदा तू खा पहिले ले हां खुशबू कर है तो कोच ला पंखा चलो अब तक दीप दे छा ले दे ले ई बला पकड़ अपन सुहाग के सामान बिंदी दादा बकले के सामान हां ई बिंदी सटे है देखिए ये लिपस्टिक अलता क्लोचर सिंदूर एहन वाला एकटा मोटका वाला लागन जो 350 के कई दिन पहन ले हमर गिफ्ट के छले कपड़ा देबे बाद में जे कि अभी हमारे पास धोआ नहीं चले मजबूरी सब लोग कहले कहत था मजबूरी कुछ कह दे दा कथि कहो कुछ कह दे के कहे ना आदमी सब कुछ हो कथि कहो आदमी सुन के झगड़ा करबे पानी ना हाथ धोई छी झगड़ा नहीं करू देखे आदमी सब ओत से डोज देने चले साथी सब आई भर दिन में के झगड़ा नहीं करिए जे कि भर दिन शूटिंग में छलिए देखी केना घर छलिए ने। और दोसर बात तक कथी हमरा ऑर्डर मिलल छले जे कि हमरा खुद ओत बुद्धि छले कि मर्डर्स जे है और ओते चीज करे के है लेकिन नहीं हमर दीदी हमरा बाहर से ऑर्डर देलकै एना एना कर हम अपन पर्सनल पैसा खर्चा कर देलिए तब बरोबर से फोन कने हाँ लेकिन हमरा पास अपनो बुद्धि है मदर्स डे के कखा नहीं बुद्धि रहते हमरा कल के ढुआ पठाबे तो 15,000 वाला कुत्ता किन लिया तोरा कुत्ता की मदर्स डे के गिफ्ट कुत्ता मेरे तरफ से ये था ना तेरा कुत्ता चाहिए ना तो 15,000 के कुत्ता किन लिया तू बाय बाय और ये ब्लॉग अटेंड हुए हैप्पी मदर्स डे।